जणे राजा आउ राणींकर थिला गोटिए बोली झियो। नाटी तार नीला। बापा माँकर नयन पितुला। नीलार माँ रोगरे पड़ी मरीगले। राजा आउ थरे बाहा हेले। नुआ राणींकर पुओटिए हेला। ता ना निशांत। नीला और निशांत साथी होई खेलती। दुहें दुहींकु जीवनरु बड़ी भल पाती। किंतु निशांतर माँ थिले भारी खराब। नीलार सुंदर रूप देखी तांकर ईर्षा हेला। ताकु नहीं चाकर बजार रे बिकी देबाकु से राजा को कहिले। प्रथमे राणी को कथा सुनी राजा कान रे हाथ देउथिले, किंतु सबुबेले नीला विरोध रे राणी कोठु विभिन्न कथा सुनी सुनी शेषकु से राजी हेले। नीला को भल खाइबाकु देई मोटासोटा करागला। दिने राणी कहिले, काली आमे नीला को चाकर बजार नहीं जिबा। से बेस डौल डाउल हेलाणी, भल पैसा मिलिबो। राणी को कथा निशांत शुणी पकाइला। निज आदरर भौणी कथा भाभी से भୟରେ सिहिरी उठिला। से दिन राति अधरे उठी राजप्रसाद ठारू किछि दूर रे एक पहाड़ गुंफारे रहुथिबा तांत्रिक बुढ़ी पाखरे जाई पहुँचिला। सबु शुणी तांत्रिक बुढ़ी कहिला, काली नीला को चाकर बजार नहीं जिबा आगुरु तो माँ भल पोशाक तेल पानिया रिबन आदि धरी ताको सजबाज करी बसिबो। तू सेतिकी बेले माँ हाथरू पानिया रिबन छड़ाई नहीं नीला को धरी प्राणप्रणे दौड़ी दौड़ी राजप्रसादरू पलाई आसबू। तुमको से धरिबाकू गोड़ाइब। तू पछपटू पानियाटा पकाईदेबू। तथापि से गोड़ेले रिबन तक पकाईदेबू। पुणी गोड़ाइले ए लुण पुड़ियाटा पछकू पकाईदेबू। निशांत उआस को फेरी आसी नीला को सबू कथा कहला। तही आर दिन सकाळे तांत्रिक बुढ़ी जेमिति कहिथला सेमिति सबू घटिला। नीलार दुष्ट साबत माँ सेमानंक पछरे स्वर्गर बा चारि मेघंक ठारू अधिक बेगरे गुड़ाइला। निशांत सेठू पानियाटा को पछकू फोपाड़ी देला। संगे संगे पानियार सबुजाक दांत गोटिए लेखाएं बड़ कंटालिया गछरे परिणत होई राणी को ता भितरे छंदी पकाइले। किछि समय परे राणी को निश्वास रे गरम पवनरू राणी सेमानंक पछरे दौड़िबा कथा नीला और निशांत जानी पारिले। एथर तांत्रिक बुढ़ीर निर्देश अनुसार रिबन तक निशांत पछकू पकाईदेला। क्षणके रिबन गुड़ाक आखि पाउ नथिबा गोटे बड़ पड़िया पालटिगला और राणी पड़ियार आरमुंडरे शस्य कणाटीए परी दिसिले। अथच किछि क्षण परे पुणी राणी पाखे आसिले। एथर निशांत पुड़ियाटी पछकू फिंगिदेला। चाहू चाहू लुण पुड़ियाटी एक प्रकांड लुणी ह्रदरे परिणत होईगला। राणी से ह्रद डेई न पारी तारि भितरे बुड़ी मले। एथर दुहें टिके दम नेले। भाई गलारे हाथ छंदी नीला आवेगरे कहिला, तुमे नथिले मोर अवस्था सते कौन होइथांता। निशांत को भारी शोष लागुथला। पानी खोजी खोजी निराश होई से देखिला बाछुरी खुरा चापरे होइथिबा टिकी गातरे पोसे वर्षा पानी जमिछि। ताकू पीबाकू हाथ बढ़ाइबा क्षणी नीला पाटी कला, ना भाई ताकू पीले तुमे बाछुरी पालुटी जीव। तापरे सेमाने एणे तेणे घूरी बुलिले। शोषरे निशांतर तंटी सुखी अठा होई जाइथाए। एथर से एक मेंढा खुरा चिन्हरे टोपे पानी जमिथिबा देखी से आड़कू आगेला। नीला पाटी करी उठिला, ना भाई ताकू पीले तुमे मेंढा पालटी जीव। किंतु शोषरे छटपट हेउथिबा निशांत से सबु न शुणी पानी मुंदाक पीदेला। संगे संगे से बरफ भली धड़ा लोम थिबा मेंढाटीए बनिगला। नीला अति दुख कला। मुह सुखाई से आगकू चलिला। मेंढाटी चलिला ता पछे पछे। एथर आगरे एक सुंदर नील ह्रद देखी नीला मन भरी पानी पीला और मेंढा को पियाइला। तापरे ह्रद कूଳରେ थिबा एक बड़ झंकालिया गछरे चढ़ी तार एक डाଳରେ शोई पड़िला निदरे। मेंढाटी तले घास चरुथाए। हठात घोड़ार टापू शब्द शुणी नीला अनाई देखिला जणे दुईटी घोड़ा को ह्रद को पानी पियाइबाकू आणुछि। गछमूले घोड़ा दुईटी पानी रे नीलार छाई देखी पानी न पी चंगचंग हेले। लोकटी एहा देखी पानी को अनाइला मात्रे नीलार छाई देखी घोड़ारे बसी पलाईगला। जाई से देशर राजकुमारों को कहिला, राजकुमार ह्रद पानी रे जणे सुंदरी जलपरी अछंती, आसंतु देखिबे। राजकुमार आसी पानी रे नीलार छवि देखी ऊपर को अनाइबारु नीला को देखिले।
ଓ ତାକୁ ଭଲ ପାଇ ବସିଲେ। ସେ କହିଲେ, ହେ ହଜାର ପଞ୍ଚାଠୁ ବଡ଼ି ସୁନ୍ଦରୀ ଆସ, ମୋ ସ୍ତ୍ରୀ ହୋଇ ମୋ ଉଆସରେ ରହିବ। ନୀଳା ତଳକୁ ଚାହିଁ ଦେଖିଲା ରାଜକୁମାର ଜଣେ ସୁଦର୍ଶନ ଯୁବକ। ସେ ଗଛରୁ ଓହ୍ଲାଇ ତାଙ୍କ ହାତରେ ନିଜ ହାତଟିକୁ ଦେଇ କହିଲା, ଗୋଟିଏ ସର୍ତ୍ତରେ ମୁଁ ତୁମକୁ ବାହା ହେବି। ତା ହେଉଛି ଏ ମେଣ୍ଢାଟି ସବୁବେଳେ ମୋ ପାଖେ ପାଖେ ରହିବ, ରାତିରେ ମୋ କୋଠରୀରେ ଶୋଇବ। ରାଜକୁମାର ସେଥିରେ ରାଜି ହେଲେ। ଦୁହିଁଙ୍କର ବିବାହ ହେଲା। କିଛିଦିନ ନୀଳା ସୁଖରେ ରହିଲା। କିନ୍ତୁ ରାଜକୁମାରଙ୍କର ମା ନୀଳାର ସାବତ ମା ପରି ନୀଳା ପ୍ରତି ଈର୍ଷା କରିବାକୁ ଆରମ୍ଭ କଲେ। ଦିନେ ରାଜ ଉଦ୍ୟାନରେ ନୀଳା ଓ ରାଜକୁମାରଙ୍କର ମା ବୁଲୁଥିଲେ। ମେଣ୍ଢାଟି ମଧ୍ୟ ତାଙ୍କ ପଛେ ପଛେ ଡେଇଁ ଡେଇଁ ଘାସ ଚରୁଥାଏ। ରାଜକୁମାରଙ୍କର ମା ହଠାତ୍ ନୀଳାକୁ ପୋଖରୀ ଭିତରକୁ ଠେଲିଦେଲେ ଓ ସେ ବୁଡ଼ିଗଲା। ରାଜକୁମାର ନୀଳାକୁ ନ ପାଇ ଦୁହିଁଙ୍କର ବିବାହ ହେଲା। କିଛିଦିନ ନୀଳା ସୁଖରେ ରହିଲା। କିନ୍ତୁ ରାଜକୁମାରଙ୍କର ମା ନୀଳାର ସାବତ ମା ପରି ନୀଳା ପ୍ରତି ଈର୍ଷା କରିବାକୁ ଆରମ୍ଭ କଲେ। ଦିନେ ରାଜ ଉଦ୍ୟାନରେ ନୀଳା ଓ ରାଜକୁମାରଙ୍କର ମା ବୁଲୁଥିଲେ। ମେଣ୍ଢାଟି ମଧ୍ୟ ତାଙ୍କ ପଛେ ପଛେ ଡେଇଁ ଡେଇଁ ଘାସ ଚରୁଥାଏ। ରାଜକୁମାରଙ୍କ ମା ହଠାତ୍ ନୀଳାକୁ ପୋଖରୀ ଭିତରକୁ ଠେଲିଦେଲେ ଓ ସେ ବୁଡ଼ିଗଲା। ରାଜକୁମାର ନୀଳାକୁ ନ ପାଇ ସମସ୍ତଙ୍କୁ ପଚାରି ଚାରିଆଡ଼ ଖୋଜାଖୋଜି କଲେ। ଶେଷରେ ଦେଖିଲେ ମେଣ୍ଢାଟି ଦୁଃଖରେ ବୋବାଳି ଛାଡ଼ି ପୋଖରୀ ଚାରିପଟେ ଦୌଡ଼ିବାରେ ଲାଗିଛି। ରାଣୀ ପୁଅକୁ କହିଲେ, ଏ ମେଣ୍ଢାର ମେଁ ମେଁ ମୋ ମୁଣ୍ଡ ଭିତରେ ପଶି ଯାଉଛି, ଏହାକୁ ମାରିଦେ। ବାରମ୍ବାର ଏ କଥା ଦୋହରାଇବାରୁ ନୀଳାକୁ ଖୋଜାଖୋଜି ନିରାଶ ହୋଇପଡ଼ିଥିବା ରାଜକୁମାର ବିରକ୍ତ ହୋଇ ମେଣ୍ଢାକୁ ମାରିବାକୁ ଆଦେଶ ଦେଲେ। ଘାତକ ଯେମିତି ତାକୁ ମାରିବାକୁ ଖଣ୍ଡା ଉଠାଇଛି, ମେଣ୍ଢା ଆହୁରି ଜୋରରେ ମେଁ ମେଁ କରି କହିଲା, ନୀଳା ମୋତେ ରକ୍ଷା କର। ହଠାତ୍ ନୀଳା ପାଣିରୁ ବାହାରି ଆସିଲା ଓ କହିଲା, ନା ନା, ମୋ ମେଣ୍ଢାକୁ ମାରନା। ରାଜକୁମାର ଖୁସି ହୋଇ ସ୍ତ୍ରୀକୁ ଆଲିଙ୍ଗନ କରିବାକୁ ଗଲେ। ସେ କହିଲେ, ମେଣ୍ଢା ଲେଖି ଦୁଃଖ କରନା, ମୁଁ ତୁମକୁ ଆଉ ଗୋଟିଏ ମେଣ୍ଢା ଦେବି। କାରଣ ସେତେବେଳକୁ ଘାତକର ଖଣ୍ଡା ଚୋଟରେ ମେଣ୍ଢାର ମୁଣ୍ଡଗଣ୍ଡି ଅଲଗା ହୋଇସାରିଥିଲା। କିନ୍ତୁ ନୀଳା ତା ଭାଇ ପାଇଁ ବିକଳ ହୋଇ କଇଁ କଇଁ କାନ୍ଦି କହିଲା, ମୋର ଅନ୍ୟ ମେଣ୍ଢା ଦରକାର ନାହିଁ, ମୋ ମେଣ୍ଢା ମୋତେ ଫେରାଇ ଦିଅ। ତା ଶାଶୁ କହିଲା, ବଢ଼ିଆ ଭୋଜିଟେ ହେବ। ନାନା ମସଲା ଦେଇ ମେଣ୍ଢାର ମାଂସ ରନ୍ଧା ହେଲା। ସମସ୍ତେ ଆନନ୍ଦରେ ମାଂସ ଖାଇଲେ। ହେଲେ ନୀଳାକୁ ଗୁଣ୍ଡେ ହେଲେ ଭାତ ରୁଚିଲାନି। ସମସ୍ତେ ମାଂସ ଖାଇ ସାରିବା ପରେ ସବୁଯାକ ହାଡ଼ ଏକାଠି କରି ନୀଳା ତାକୁ ନେଇ ବଗିଚାରେ ପୋତିଲା ଓ ନିଜର ଆଞ୍ଜୁଳା ଆଞ୍ଜୁଳା ଲୁହ ସେଥିରେ ଢାଳିଲା। ଆରଦିନ ସକାଳେ ସେଠି ସୁନ୍ଦର କମଳା ଗଛଟିଏ ଉଠିଲା। ଗଛର ସୁବାସିତ ପତ୍ର ଗହଳିରେ ଗୋଟିଏ ମାତ୍ର ରସରସିଆ କମଳା ଫଳିଥିଲା। ମା ରାଜକୁମାରଙ୍କୁ କହିଲେ, ପୁଅ, ଏ ସୁନ୍ଦର ଫଳଟି ମୋ ଲାଗି ତୋଳିଦେ। ପୁଅ ହାତ ବଢ଼ାଇବା ମାତ୍ରେ ଫଳିଥିବା ଡାଳଟି ଉଚ୍ଚକୁ ଉଚ୍ଚକୁ ଉଠିଯିବାକୁ ଲାଗିଲା ଓ ଅନ୍ୟ ଡାଳ ସବୁ ମାର ଆଖି ଦିଟାରେ ତାଡ଼ି ନେବାକୁ ତା ଆଡ଼କୁ ଲମ୍ବି ଆସିଲେ। ଏତିକି ବେଳେ ନୀଳା ଦୌଡ଼ି ଆସି କହିଲା, ଦେଖେ, ମୁଁ ତୋଳିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରେ। ଏଥର ଡାଳଟି ତଳକୁ ନଇଁ ଆସିଲା ଓ ନୀଳା କମଳାଟିକୁ ହାତରେ ଧରିଲା। ଏଥର କମଳା ଭିତରୁ ନୀଳାର ପରିଚିତ ସ୍ୱରଟିଏ ଶୁଭିଲା, ନୀଳା, ମୋତେ ଜୋର କରି ଧର। ଏହା ଥିଲା ନିଶାନ୍ତର ସ୍ୱର। ଏଣେ ସେ ଡାଳଟି ନୀଳା ସହିତ ଉଚ୍ଚକୁ ଉଠି ଆକାଶ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଉଠିଗଲା। ନୀଳା ଏଥର ଦିଶିଲା ଆକାଶରେ ଛୋଟ ଚଢ଼େଇଟିଏ ପରି। ରାଜକୁମାର ଓ ତା ମା ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହୋଇ ଚାହିଁଥାନ୍ତି। ଏବେ ଆକାଶରୁ ଶୁଭିଲା ନୀଳାର ସ୍ୱର, ମୋ ପ୍ରିୟ ସ୍ୱାମୀ, ଏଥର ମୁଁ ତୁମଠୁ ଦୂରକୁ ଚାଲିଲି। ତୁମ ସଂସାରରେ ମୋ ଲାଗି ସ୍ଥାନ ନାହିଁ। ମୁଁ ଗୋଟେ ଦୁଷ୍ଟ ସାବତ ମା ଠାରୁ ରକ୍ଷା ପାଇ ପୁଣି ଗୋଟେ ଦୁଷ୍ଟ ଶାଶୁ କବଳରେ ପଡ଼ିଗଲି। ଏବେ ମୁଁ ମୋ ପ୍ରିୟ ଭାଇ ସହ ଏଠି ସୁଖରେ ରହିବି। ତମ ପୃଥିବୀର ସବୁ ଲୁହ ଲହୁ ଦୁଃଖ ଜଞ୍ଜାଳଠୁ ଢେର ଦୂରରେ। ସେମାନେ ଆକାଶରେ ଯୋଡ଼ିଏ ସୁନ୍ଦର ତାରା ହୋଇ ରହିଲେ, ନୀଳା ଓ ନିଶାନ୍ତ। ରାତିରେ ସଫା ଆକାଶକୁ ଚାହିଁଲେ ତମେ ଏ ଦୁହିଁଙ୍କୁ ପଶ୍ଚିମ ଦିଗରେ ଦେଖିପାରିବ। ମୋ ଗପଟି ତ ସରିଲା। ରହୁଛି। ଧନ୍ୟବାଦ।